तेल ते दाणा ऐं पत निकिरणु गर्मियुनि जो आम मसइलो आहे। घणा ई माण्हू इन जो शिकार थींदा आहिनि ऐं कॾहिं कॾहिं इन सां परेशानी बि थींदी आहे, छो त इन सां साड़े जो अहसासु थींदो आहे। घणो करे माण्हू सियारे में बि इन जो शिकार थींदा आहिनि ऐं इन जो सबबु मसालनि वारियूं शयूं थी सघनि थियूं, पर उन मां छुटकारो बि घर वेठे मुमकिन आहे। गर्मियुनि जे मौसम में जेकॾहिं अहिड़ा मसइला थियनि त कुझु उपाउ वठी सघजनि था। मिसाल जे तौर ते ट्रे ऑयल। ही तेल चेल जे दाणनि खे ख़तमु करण लाइ फ़ाइदेमंद हूंदो आहे, छो त ही न रुॻो पुठीअ जे दाणनि ऐं मुहिड़नि खे ख़तमु करे थो, पर चहिरे जी खल लाइ बि फ़ाइदेमंद आहे। ही बैक्टीरिया खे ख़तमु करण लाइ अहम आहे, इन लाइ असां इन जी मदद सां चेल जे दाणनि ऐं पत खे ख़तमु करे सघूं था। ही खल जे मुख़्तलिफ़ मसइलनि जो इलाज बि करे सघे थो। सेहतमंद ऐं मुतवाज़न ग़िज़ा असांजी मजमूई सिहत लाइ फ़ाइदेमंद आहे। उन जे करे जेकॾहिं सुठी ग़िज़ा न वापराई वञे त मोहीड़ा ऐं पत थी पवंदी आहे। ख़ासि तौर ते तरियल शयूं दाणनि जो सबबु बणिजंदियूं आहिनि। तरियल शयुनि में पाणीअ जी खोट हूंदी आहे, जेके असांजे खल लाइ हानिकार हूंदियूं आहिनि। इन लाइ मेवा, भाॼियूं ऐं खीर पीअणु घुर्जे त जीअं असांजे जिस्म खे घुरबियल शयूं मिलंदियूं रहनि। जेके माण्हू वर्जिश कंदा आहिनि उहे हिन ॻाल्हि खे बि लाज़मी बणाइनि त कंहिं बि जिस्मानी सरगर्मी ऐं पघर निकिरण खां पोइ हू वेंझी वठनि, छो त पघर जो सबबु जीवड़ा हूंदा आहिनि। उन्हनि जे करे बि पत ऐं दाणा थींदा आहिनि। जेकॾहिं अव्हां थुल्हा कपिड़ा पहिरियो था त अव्हां खे ॾुखियाई थींदी। अव्हां खे दाणनि खां बचण लाइ सोढ़ा कपिड़ा बि न पाइण घुर्जनि, आरामदाह कपिड़नि सां सुम्हणु घुर्जे ऐं वर्जिश करणु घुर्जे। अव्हां खे जेकॾहिं पत आहे त हिकु चमचो लीमे जो रस व्यंजन वारे पाणीअ में मिलाए छॾियो, उन सां अव्हां खे आराम मिलंदो। अव्हां चिकंदर ऐं कुंवार ॿूटे जो जूस बि पी सघो था, जेको गर्मी दाणनि जो इलाज आहे। इन सां गॾोगॾु अव्हां गुलाब जो अर्क बि शामिल करे सघो था। इहे टई शयूं 15 खां 30 मिंट मुतासिर जाइ ते लॻाइण खां पोइ विंझणु घुर्जे। गर्मीअ जे मौसम में पाणीअ जो वधीक इस्तेमालु करणु घुर्जे ऐं मसाला घटि खाइजनि, जीअं कंहिं बि इंफेक्शन खां बची सघिजे।